तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं जात हवं अपन भेरवा खार खेत धान के नेंग करे बर। आज अक्ती हवय, त अक्ती के दिन खेत में थोड़ा से धान डाल के नेंग करे जाथे थोड़ा से। त बस वही काम बर निकले हवं मैं हा। आज के दिन जम्मो किसान भाई मन ह अपन अपन खेत में थोड़ा से धान लेकर के छितथे, थोड़ा से नेंग करथे बुआई के, अउ अपन अपन इष्ट देवता से प्रार्थना करथे कि सदा ऐसे ही कृपा बनाए रखही, ऐसे करके। अउ सबसे पहली तो गांव के कुछ इष्ट देवता, जैसे कि मान्यता वाला देवता मन में भी चढ़ाथे, ओकर बाद जाथे खेत। अउ ये हमर गांव के बिजली ऑफिस टावर। अउ ये हमर खैरखोट गांव के हाई स्कूल, जिहां 9वीं, 10वीं, 11वीं, 12वीं तक मात्र हवय। अउ बाउंड्री बने के बाद, पेड़ पौधा लगे, ओकर बाद से कुछ अलग ही नज़ारा लगथे स्कूल के। कई बेहतरीन, एकदम मस्त से। अउ सामने में, ओती बर सामने में मंदिर हवय देवी देवता के। अउ ये सगुनी गांव के स्वागत गेट। ये हमर गांव के आखिरी मंदिर नो हरे, तब भी से कहि देथंव। त धीरे धीरे गति से हमन बढ़त हाबन अपन खेत की ओर। कई बेहतरीन नज़ारा हे अउ खेत जाए के रोड ह बंद हे, त फिर तोड़ के जाए ला लगही। वैसे तो तोड़ के जाए ला नहीं लगय। हो रहा, हो रहा, हो रहा, माँ कसम बच गे, अभी बइला ढिला गे रहिसे। तोर पाँव म कांटा गड़ जाही त का हो जाही, नंगत के पिराही अउ का होही। हा हा, छोड़े बर लगही। बांध दे हवय गाय गरवा जाए मत, अइसे करके। बहुत गाय गरवा के पहिली सब बांध बुंधा के रखत रहिस त मस्त रहिसे, लेकिन अब सब गाय गरवा रखना पसंद नहीं करय, त गाय गरवा मन ह फसल मन में धावा बोल देथे, तेकर सेती बांध बंद के रखे हवय। ए वाला खेत में गहूं बोआए रहिस हेबय ए साल, डबल फसल में धान नहीं बोआए हे, एकर आगे वाले में बोआए हे धान ह तो। कुछ ज़्यादा ही जूम हो गे रहिसे। ए वाला खेत में गहूं बोआए रहिसे, ओती बर आगे में चना नहीं बोआए हे, काबर कि धान बोआए हे, त चना कति ले बोआही। कई बेहतरीन बेहतरीन नज़ारा हे। वैसे तो अभी के नज़ारा कुछ अलग ही रहिथे, लेकिन बरसात के समय के नज़ारा कुछ एक नंबर देखने लायक रहिथे, एकदम बेहतरीन। तो संगवारी हो, हमन जात हवन कहाँ? अपन खेत नेंग करे बर। तोर पाँव म कांटा गड़ जाही त का हो जाही? गोड़ पंचर हो जाही। हा हा, नहीं होवय भैया गोड़ हा पंचर। हो रहा, हो रहा, हो रहा, हो रहा। कैसे कैसी बोली मेरे नैनों ने बोली, जाने क्यों मैं डोली, ऐसे लगी तेरी बोली, मैं तेरा किसी का तो होगा ही तू। अरे यार, माँ कसम, एक्सीडेंट हो गया। उठ जा साइकिल, उहू काबर रिसावत हे भाई यार। ये ले। गिर गे रे भाई। रेंगत जाहूँ रे भाई, भइगे। गिर गे रेहेंव तेन के अभी फालतू छाप के। ये देखो गर्मी फसल धान, धान बोआए हे भाई मस्त। कई मस्त मौसम एकदम साफ हे। कल जुआर बादर रहिस त फिर मोर बहुत मन करत रहिस वीडियो बनाए के, लेकिन थोड़ा देर तक बस रहिस हे, तहन फिर तोर पाँव म कांटा गड़ जाही त का हो जाही, ऐसे हो गे, मतलब कि धूप खिल गे, तहन फिर वीडियो बनात नहीं बनिस हे। एक खेत के रुंधान में भी कांटा रुंधा हे, एमन ला हटाए लगही। कई तबाही टाइप से हल्का फुल्का परेशानी हो जाथे। संगवारी हो, आप मन ला मैं ह हमर खेत साइड से गुजरने वाला समुद्र ला दिखलात हूँ। ये देखो, बहुत बड़ी समुद्र हे। इहें से पूरा दुनिया बर, पूरा संसार बर पानी छोड़थन हमन ह। इही वो समुद्र हरे, देख सकत हव, ओकर गेट ये दे, इतना सारा पानी लबालब भरे हवय। ये ओकर गेट हरे, एमेर ले पानी छोड़थन हमन ह। तब फिर तहन सबो गांव गंवई मन ला पानी मिल पाथे समुद्र के नहर के जरिए से। अउ फिर से एक ठोक बाधा आगे, आहा दे कांटा रुंधाए हे। ये गाय गरवा मन के चक्कर में बहुत तकलीफ हो जाथे। अरे वाह, देखो संगवारी हो, कई मस्त बेहतरीन झरना झरत हवय हमर खैरखुट गांव के खेत म, भेरवा खार म। अउ देखो, कई बेहतरीन एकदम सुंदर सुंदर बगीचा लगे हवय, कई बेहतरीन। आगे चलथन, अपन काम ला करके आथन फिर पूरा। जल्दी से जाना हे, गर्मी के दिन हे, नहीं फिर पसीना टपके चाहे मत टपके, प्यास तो लगबेच करही रे भैया। अउ देख सकथव संगवारी हो, एती बर कोई न तो आदमी हे, न बेंदरा हे, न भालू हे। ऐसे कि गलत कहत हव, होही, लेकिन कोई आदमी नहीं हे। एके साइड एकदम दुच्छा अकेल्ला हे एती खेत हा, देख सकत हव। कोई नहीं दिखत हे, दूर दूर तक कोई आदमी नहीं दिखत संगवारी हो, देख सकत हव। बाकी तो बेंदरा भालू तो जीव जंतु तो कहीं भी मिल सकत हे। एती बर देखते हैं कोनो मेर मिलही तब भेंट करवाहूँ मैं हा। शेर भालू भी आ सकत हे, हिरन वगैरह, जंगल के राजा मन हा। जंगल के राजा तो इसे शेर हरे, लेकिन आ सकत हे। फिलहाल तो कोई मनखे वगैरह कोई दिखत नहीं हे। दुच्छा अकेल्ला हे एती खार हा, बिचारी हा रोवत तको होही, मोर डहर कोई आदमी नहीं हे रे, इसे कहिके। तो ये वाला जो खेत हे संगवारी हो, जेमा मैं खड़े हव, ये हमर खेत हरे, छोटे से हवय ये दे, इतना बड़। तोर पाँव म कांटा गड़ जाही त का हो जाही? टंग नन नंग नन नंग। कई मस्त फाफा उड़त हे, दिखत होही धन नहीं ते पता नहीं। कई बेहतरीन नजारा हे। ये वाला भी हमरेच खेत हरे। अउ इही खेत में मेहा धान के नेंग ला करहूँ। तो संगवारी हो, अब हमन हा धान के नेंग करथन, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गे हे, अउ ज़्यादा लंबा होथे तहन मज़ा नहीं आवय। त फटाफट धान के नेंग कर देथन, फिर जाबो घर। तोर पाँव म कांटा गड़ जाही त का हो जाही? कतना कन डालव धान ला मेहा, समझ में नइ आवत हे मोला। कतना कन डालव धान, धान कतना कन डालव, सबो ल डाल देथव कइसे? बच के जाही त का हे, कोन मेर डालव? जय धरती माता, अइसने अपन कृपा दया हमर मन ऊपर बनाए रखबे माँ। ओइसे मैं गलत कर परेंव, तइसे लगत, पहिली कोड़ियाना रहिस मोला, ओकर बाद धान डालना रहिस हे। इतना खतरनाक हे कि कोड़ावत भी नहीं हे, माटी एकदम टाइट हे। भई गे भाई, अतना कन कोड़ा गे काफी हे। जय धरती माता। तो हो गे संगवारी हो, आज के वीडियो पूरा नहीं होए, थोड़ा बहुत अउ बना लेथों, लेकिन ये मेर के काम हो गे। तो संगवारी हो, देखव, हमर गांव के खेत में ना मनखे अउ कोई नहीं हे, लेकिन ना कतना सारा जीव जंतु हे। काबर कि जीव जंतु मन ह तो अकेला रहना ही पसंद करथे, मनखे के साथ में नहीं रहय, तो ओकरे सेती ओमन मस्त एकांत में हवय। देखव संगवारी हो, कितना सारा हे वहा दे, ओती देखव, ओती देखव, ओती देखव, सबो कोती देखव, कितना सारा जीव जंतु हे, है ना? काबर कि ओमन ह आदमी मन के साथ रहना पसंद नहीं करना, चिल्लम चिल्ली कर देथे, प्लस पकड़ के भी लग जाथे। तो संगवारी हो, आज के मोर काम हो गे हे। मैं ह अपन खेत में अपन नेंग कर रहेंव अउ प्लस हो गे मोर ब्लॉग वीडियो बन गे आज के। तो मोर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा पसंद करहू, लाइक करहू, शेयर करहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद मोर वीडियो ला देखे बर।